Ganesh Chaturthi, a spectacular festival, honors the birth of the beloved elephant-headed god, Lord Ganesha, the god of new beginnings and wisdom. The festival is celebrated on Chaturthi, or the fourth day of the waxing moon in the month of Bhadrapada, marking the arrival of Ganesh to earth from Kailash Parvat with his mother, goddess Gauri. The 10-day festival begins with the installation of elaborately crafted clay statues of Ganesha in homes and podiums which have been specifically constructed and beautifully decorated. The worship begins with the Prana Pratisthapana, a ritual to invoke life in the idols, followed by Shodashopachara, or the 16 ways of paying tribute. Offerings of sweets, coconut, jaggery, modaks, red hibiscus flowers, and red vermilion powder are made to the god. Temples devoted to Lord Ganesha organize special events and prayers. Visiting the various public displays is a popular activity. On Ananta Chaturdasi, the last day, the statues are paraded through the streets accompanied by drum beats, devotional singing and dancing, and then are immersed in the ocean or other bodies of water. The immersion symbolizes Ganesha's homeward journey to Mount Kailash, the abode of his parents Shiva and Parvati, and signifies that the universe is in a constant state of change and form eventually gives away to formlessness. Harihi Om Shri Gurubhyo Namaha Harihi Om Shri Varasiddhi Vinayaka Vrata Prarambhaha. Achamya. Thrice Udarna water must be taken as Tirtham. Achamya. Om Keshavaya Swaha, Om Madhavaya Swaha, Om Narayanaya Swaha. And once Udarna water must be left into the Argyapatra. Om Govindaya Namaha. Devata Prarthana. Pray to your Ishta Devata. Ata Ishta Devata Prarthanam. Tadeva Lagnam Sudinam Tadeva Tarabalam Chandrabalam Tadeva Vidyabalam Daivabalam Tadeva Lakshmipate Tengri Yugmam Smarami. Ghantanada. Ring the auspicious bell to begin the vrata. Ata Ghantanadam. Agamartham tu devanam gamanartham tu rakshasam kurve ghantaravam tatra devata hwanalanchanam iti ghantanadam krutva. Bhushuddhi. Pour 1 Udarna water on the floor. Put kumkum and turmeric. Smear the floor for Bhushuddhi. Bhushuddhihi. Uttishtantu bhuta pishachaha ete bhumi barakaha ete shyama virodena deva karma samarabhe. Pranayama. Chant Om thrice and perform pranayama, exhaling from right nostril and inhaling through left. Ata prananayamya. Om Pranavasya Parabrahma Rushihi Paramatma Devata Devi Gayatri Chandaha Pranayame Viniyogaha. Om Bhuhu Om Bhuvaha Om Suvaha Om Mahaha Om Janaha Om Tapaha Om Satyam
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ आपो ज्योतिरसो अमृतं ब्रह्मा ॐ भूर्भुवस्सुवरो। Sankalpa. Take flowers and akshata, close with your left hands and keep both hands on your right thigh. Atha sankalpya shubhe shobhane muhurte adya brahmanah dvitiya pararthe shvetavaraha kalpe vaivasvata manvantare kaliyuge prathama pade जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके चान्द्रमानेन प्रभवादि षष्टिसंवत्सराणां मध्ये श्रीमतौ। Tell the name of the संवत्सरा। संवत्सरे दक्षिणायने वर्षऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां वासरः वासरस्तु वासरयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकर्ण एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभतिथौ मम उपात्त समस्तदुरितक्षयद्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थम् अस्माकं सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्य विजयवीर्य आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थसिद्ध्यर्थं विशेषेण समस्तमङ्गलावाप्यर्थम् इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थं मम इह जन्मनि पूर्वजन्मनि जन्मजन्मान्तरेषु समस्तपापक्षयार्थं चिन्तितमनोरथावाप्यर्थं पुत्रपौत्र धनकनक विद्याजय वस्तुवाहन अष्टैश्वर्यप्राप्त्यर्थं वर्षे वर्षे पूज्यमानाम् एतद्वर्षप्रयुक्त श्रीवरसिद्धिविनायक देवतामुद्दिश्य श्रीवरसिद्धिविनायक देवताप्रीत्यर्थं कल्पोक्तप्रकारेण यावच्छक्ति ध्यानवाहनादि षोडशोपचारपूजां करिष्ये। Offer the pushpakshata to God. Kalasa Puja. Apply sandal paste on 4 sides of the Panchapatra. Stick akshata on the sandal paste. Put flowers into the kalasa water and close it with your hands. Tadangatvena kalasa pujam karishye. कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रसमाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदो ह्यथर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः अत्र गायत्री सावित्री शान्तिपुष्टिकरीश्वरी इमं मे गङ्गे यमुने सरस्वती शतुद्रिस्तोमगं सचतापरुष्णिया असिक्निया मरुद्रुधे वितस्तीयार्चीकिये शृणुह्यासुषोमया. Sprinkle kalasa water on the puja items. कलशोदकेन पूजोपकरणानि यागमण्टपद्रव्याणि प्रोक्ष्य. Sprinkle on the deities. देवं प्रोक्ष्य. Sprinkle on yourself. आत्मानञ्च प्रोक्ष्य. Leave 1 udarna water into the argyapatra. तत्शेषं विसृज्य. Ganapati Puja. Perform puja to the Ganapati idol kept at home. Take flowers and akshata and pray to Ganapati. Adau vrata nirvignata siddhyartam महागणपति पूजां करिष्ये. ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे
कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनुशृण्वन्नोतिभिः सीदसादनं श्रीमहागणपतये नमः। Perform Ganapati Puja with flowers and akshata. Om Bhuhu Ganapatimaavahayami. Om Bhuvaha Ganapatimaavahayami. Om Suvaha Ganapatimaavahayami. Om Bhurbhuvasuvaha Ganapatimaavahayami. Shri Mahaganapataye Namaha. Dhyayami Dhyanam Samarpayami. Avahayami Asanam Samarpayami. Leave one Uddarna water into the Arghya Patra after showing to Ganapati. Padayoho Padyam Padyam Samarpayami. Leave one more Uddarna water after showing to Ganapati into the Arghya Patra. Hastayoho Arghyam Samarpayami. Leave one more Uddarna water after showing to Ganapati into the Arghya Patra. Mukhe Achamaniyam Samarpayami. Snanam. Dip a flower in water and sprinkle on Ganapati. Ata Snanam. Gange cha Yamune chaiva Godavari Saraswati Narmade Sindhu Kaveri Jalesmin Sannidhim Kuru. Shri Mahaganapataye Namaha. Shuddhodakasnanam Samarpayami. Leave one Uddarna water into the Arghya Patra. Snananantaram Achamaniyam Samarpayami. Vastra. Offer Vastram to Ganapati. Ata Vastram. Rakta Vastram Dvayam Charu. Deva Yogyam cha Mangalam. Shubhapradam Gruhanatvam. Lambodaraharatmaja. Shri Mahaganapataye Namaha. Vastrayugmam Samarpayami. Upavita. Offer Upavita to Ganapati. Ata Upavitam. Rajitam Brahmasutram cha Kanchanam Chottariyakam. Gruhanadeva Sarvagna Bhaktanam Ishtadayaka. Shri Mahaganapataye Namaha. Upavitam Samarpayami. Gandha. Offer sandal paste to Ganapati. Ata Gandham Chandanagaru Karpura Kasturi Kunkumanvitam Vilepanam Surashreshtham Prityartham Pratigruhyatam. Shri Mahaganapataye Namaha. Divya Parimala Gandhan Dharayami. Akshata. Offer unbroken rice to Ganapati. Ata Akshatam. Akshatan Davalan Divyan Shaliyan Standulan Shubhan Gruhana Paramananda. Ishaputra Namostute. Shri Mahaganapataye Namaha. Alankarnarthe Akshatan Samarpayami. Pushpamalarpan. Offer stringed flowers to Ganapati. Ata Pushpamalikan. Sugandhini Supushpani Jaji Kundamukhani cha Ekavimshati Pushpani Sangruhana Namostute. Shri Mahaganapataye Namaha. Pushpamalikan Samarpayami. Haridra Kunkuma. Offer turmeric and kumkum powders to Ganapati. Ata Haridra Kunkumam. Sarvamangala Mangalye Shive Sarvartha Sadhake Sharanye Triambake Devi Narayani Namostute. Shri Mahaganapataye Namaha. Haridra Kunkumachurnam Samarpayami. Sindoor. Offer vermilion to Ganapati. Ata Sindhuram Udyadbhasura Sankasham Sandhya Varuna Viprabho Veeralankaranam Divyam
सिन्धूरं प्रतिगृह्यताम्। श्रीमहागणपतये नमः। सिन्धूरं समर्पयामि। नाम पूजा। Perform Ganapati Nama Puja with flowers and akshata. Ata Nama Pujam Karishye. Om Sumukhaya Namaha. Om Ekadantaya Namaha. Om Kapilaya Namaha. Om Gajakarnakaya Namaha. Om Lambodaraya Namaha. Om Vikataya Namaha. Om Vighnarajaya Namaha. Om Dhumaketave Namaha. ॐ गणाध्यक्षाय नमः। ॐ फालचन्द्राय नमः। ॐ कुमारगुरवे नमः। ॐ मूषकवाहनाय नमः। ॐ ईशपुत्राय नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि। धूपम्। Light up aromatic agarbatti and perform धूपम्। अत धूपम् वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो गन्धमुत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। श्रीमहागणपतये नमः। धूपमाग्रापयामि। Offer पुष्पाक्षता। धूपानन्तरं परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि। Ekarti. Ekarti Deepam to be lighted for Arati. Ata Deepam Sajyam Ekarti Samyuktam Vahnina Yojitam Maya Gruhana Paramananda Ishaputra Namostute. Shri Mahaganapataye Namaha. Ekarti Deepam Darshayami. Leave 1 Uddharana water into Argyapatra and offer Pushpakshata. Ekarti Deepanantaram Achamaniyam Samarpayami. Achamananantaram Parimalapatra Pushpani Samarpayami. Naivedyam. Make a mandala with water and place on it fruits with betel leaves and nuts. अत नैवेद्यम् घृतपक्वं हविष्यान्नं पायसं च सशर्करं नानाविधं च नैवेद्यं गृहाण गणनायक। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। सत्यं त्वर्तेन परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि स्वाहा। ॐ प्राणाय स्वाहा। ॐ अपानाय स्वाहा। ॐ व्यानाय स्वाहा। ॐ उदानाय स्वाहा। ॐ समानाय स्वाहा। ॐ ब्रह्मणे स्वाहा। श्रीमहागणपतये नमः। अतिरसफलं निवेदयामि। Leave 4 Uddharana water into the Argyapatra. मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। हस्तप्रक्षालयामि। पादप्रक्षालयामि। पुनराचमनीयं समर्पयामि। Leave 1 Uddharana water on the betel leaves and separate it. पूगीफलं महादिव्यं नागवल्यादलैरुतं कर्पूरैलासमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। पूगीफलताम्बूलं समर्पयामि। सर्वोपचारपूजां समर्पयामि। Mangalarati. Light up camphor and perform Ganapati Arati. Ata Mangalarati. घृतवर्तिः सहस्रैश्च कर्पूरशकलैस्तदा नीराजनं मया दत्तं गृहाण वरदो भव। ॐ हिरण्यपात्रं मदो पूर्णं ददाति मधुव्योसानीति एकधा ब्रह्मण उपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो ददाति।
श्रीमहागणपतये नमः। कर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि. Leave 1 Uddarana water into the Arghya and offer Pushpakshata. Neerajananantaram Ajamaniyam samarpayami. Ajamananantaram Parimalapatra Pushpani samarpayami. Pradakshina. Circumambulate thrice and offer Pushpakshata. Ata Pradakshina. Pradakshinam karishyami satatam modakapriya. Namaste Parvati Putra Namo Bhaktepsita Prada. Yani kani japapani janmantarakritani cha tani tani pranashyanti pradakshina pade pade. Papoham papakarmaham papatma papasambhavah. Trahi mam kripaya deva sharanagatavattsala. Anyatha sharanam nasti tvameva sharanam mama. Tasmat karunya bhavena raksha raksha vinayaka. Shri Mahaganapataye namaha. Atma pradakshina namaskaram samarpayami. Prarthana. With folded hands, pray to Ganapati and offer Pushpakshata. Ata prarthana. Vakratunda Mahakaya Koti Surya Samaprabha. Nirvignam Kuru Me Deva Sarvakaryeshu Sarvada. Shri Mahaganapataye namaha. Manasodishta prarthanam samarpayami. Sarvopachara pujam samarpayami. Anaya pujaya Bhagavan Shri Mahaganapati Suprita Suprasanno Varado Bhavatu. Ishtakamyartha siddhirastu. Leave the Pushpakshata with water into the Arghya Patra. Varasiddhi Vinayaka Vrata. Begin puja to Varasiddhi Vinayaka and offer Pushpakshata. Ata Shri Varasiddhi Vinayaka Vrata Prarambhaha. Mama Upatta Samasta Duritakshayadvara. Shri Parameshwara Prityartam Ishtakamyartha Siddhyartam. Shri Varasiddhi Vinayaka Devata Muddishya. Shri Varasiddhi Vinayaka Devata Prityartam Kalpokta Prakarena Yavachakti Dhyanavahanadi Shodashopachara Pujam Karishye. Pita Puja. Perform puja with Pushpakshata. Ata Pita Pujam Karishye. Om Adhara Shaktyai Namaha. Om Moola Prakrityai Namaha. Om Kurmayai Namaha. Om Varahayai Namaha. Om Anantayai Namaha. Om Ashtadiggajebhyo Namaha. Tanmadhye Shirarnavaya Namaha. Shirarnava Madhye Shvetadvipaya Namaha. Shvetadvipasyadhya Kalpavrukshaya Namaha. Kalpavrukshasyaadhya Suvarnamantapaya Namaha. Shri Varasiddhi Vinayakaya Namaha. Iti Pita Pujam Samarpayami. Dwarapalaka Puja. Perform Dwara Puja with Pushpakshata. Ata Dwarapalaka Pujam Karishye. Om Purvadware Dwarashrey Namaha. Vakratundaya Namaha. Ekadantaya Namaha. Om Dakshinadware Dwarashrey Namaha. Mahodaraya Namaha. Gajananaya Namaha. Om Paschimadware Dwarashrey Namaha. Lambodaraya Namaha. Vikataya Namaha. Om Uttaradware Dwarashrey Namaha. Vighnarajaya Namaha. Dhumravarnaya Namaha. Iti Dwarapalaka Pujam Samarpayami. Prana Pratishtapana. Hold Pushpakshata in hands and touch Varasiddhi Vinayaka. Ata Prana Pratishtapanam Karishye.
अस्य श्रीवरसिद्धिविनायकप्राणप्रतिष्ठापनमहामन्त्रस्य ब्रह्मविष्णुमहेश्वरा ऋषयः ऋग्यजुस्साम अथर्वणछन्दांसि प्राणशक्तिपरा देवता ह्रां बीजं ह्रीं शक्तिः ह्रूं कीलकम् अस्य श्रीवरसिद्धिविनायकप्राणप्रतिष्ठापनसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यत्तिष्ठद्दशाङ्गुलम्। ॐ असुनीते पुनरस्मासु चक्षुः पुनः प्राणमिहिनो देहि भोगं चोक्पश्येम सूर्यमुच्चरन्त मनुमते मृडया न स्वस्ति। ॐ आवाहितो भव स्थापितो भव सन्निहितो भव सन्निरुद्धो भव अवकुण्ठितो भव वरदो भव शान्तो भव मम सुप्रसन्नो भव। ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्विदं ब्रह्मासि। ॐ व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते स्तुलम्बोदरा एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्डाय विद्महे एकदन्ताय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। प्राणप्रतिष्ठापनमुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु। करन्यास परफॉर्म करन्यास। अथ करन्यासः स्मियर इंडेक्स फिंगर टू थंब। ॐ ह्रां अंगुष्ठाभ्यां नमः। स्मियर thumb to index finger. ॐ ह्रीं तर्जनीभ्यां नमः। स्मियर thumb to middle finger. ॐ ह्रूं मध्यमाभ्यां नमः। स्मियर thumb to ring finger. ॐ ह्रैं अनामिकाभ्यां नमः। स्मियर thumb to little finger. ॐ ह्रौं कनिष्ठिकाभ्यां नमः। स्मियर from right palm the back of your left hand and from your left palm the back of your right hand. ॐ ह्रः करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अंगन्यासा परफॉर्म अंगन्यासा। अथ अंगन्यासः touch your heart with thumb, middle and ring fingers. ॐ ह्रां हृदयाय नमः। Touch fontanelle or soft spot of your head with thumb and index fingers. ॐ ह्रीं शिरसे स्वाहा। Make a fist in your right hand apart from thumb and place it behind your head. ॐ ह्रूं शिखायै वौषट्। Touch your ear or heart with your right palm. ॐ ह्रैं कवचाय हुं। Touch right eye with index finger between your eyebrows with middle finger and left eye with ring finger. ॐ ह्रौं नेत्रत्रयाय वौषट्। Snap your fingers round the head and clap. ॐ ह्रः अस्त्राय फट्। ॐ भूर्भुवः सुवरोमिति दिग्बन्धः। Dhyana. Meditate on Varasiddhi Vinayaka with folded hands and offer Pushpakshata. Atad Dhyanam.
एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकम् ध्यायेत् गजाननं देवं तप्तकाञ्चनसन्निभं चतुर्भुजं महाकायं सर्वाभरणभूषितम् उत्तमं गणनाथस्य व्रतसम्पत्करं शुभं भक्ताभीष्टप्रदं तस्मात् ध्यायेत् विघ्नविनायकं श्रीवरसिद्धिविनायकाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि। आवाहन ऑफर पुष्पाक्षता फॉर आवाहन। अत आवाहनम् ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यत्तिष्ठद्दशाङ्गुलम् अत्रागच्छ जगद्वन्द्य सुराराजार्चितेश्वर अनाथनाथ सर्वज्ञ गौरीगर्भसमुद्भवः श्रीवरसिद्धिविनायकाय नमः आवाहयामि आवाहनं समर्पयामि। आसन ऑफर पुष्पाक्षता फॉर आसनम्। अत रत्नसिंहासनम् पुरुष एवेदगं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वस्येशानः यदन्येनातिरोहति मौक्तिकैः पुष्परागैश्च नानारत्नैर्विराजितं रत्नसिंहासनं चारु प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां श्रीवरसिद्धिविनायकाय नमः सुवर्णरत्नसिंहासनं समर्पयामि। पाद्य leave one Uddarana water into the Arghya Patra after showing to Varasiddhivinayaka. Ata Padyam Etavanasya Mahima Ato Jaya Gaumscha Purushaha Padosya Vishwa Bhutani Tripadasyaamrutam Divi Gajavaktra Namastestu सर्वाभीष्टप्रदायका भक्त्या पाद्यं मया दत्तं गृहाणद्विरदानना श्रीवरसिद्धिविनायकाय नमः पादयोः पाद्यं समर्पयामि। अर्घ्यम show one Uddarana water to Varasiddhivinayaka and leave it into the Arghya Patra. Ata अर्घ्यम् त्रिपादूर्ध्व उदैत्पुरुषः पादोऽस्यः भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत् शासनानशने अभि गौरीपुत्र नमस्तेस्तु शङ्करप्रियनन्दन गृहाणार्घ्यं मया दत्तं गन्धपुष्पाक्षतैर्युतं श्रीवरसिद्धिविनायकाय नमः हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि। आचमना show one Uddarana water to Varasiddhivinayaka and leave it into the Arghya Patra. Ata आचमनम् तस्माद् विराडजायत विराजो अधिपूरुषः स जातोऽत्यरिच्यत पश्चात् भूमिमतो पुरः अनाथनाथ सर्वज्ञ गीर्वाणावरपूजित गृहाणाचमनं देवं तुभ्यं दत्तं मया प्रभो श्रीवरसिद्धिविनायकाय नमः मुखारविन्दे आचमनीयं समर्पयामि। मधुपर्का peel a banana, dip it in milk and keep it to the right of Varasiddhivinayaka along with betel leaves and nuts. Ata madhuparkam
दधि क्षीरसमायुक्तं मध्वाज्येन समन्वितं मधुपर्कं गृहाणेदं गजवक्त्रं नमोऽस्तु ते। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। मधुपर्कं समर्पयामि। अत फलपञ्चामृतस्नानम् अहं करिष्ये। क्षीरस्नानं. Dip a flower into milk and sprinkle. अत क्षीरस्नानम्। गोक्षीरदामन् देवेश गोक्षीरेण मया कृतं स्नपनं देवदेवेश गृहाण वरदायक। ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियं भवावाजस्य संगते। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। क्षीरेण स्नपयामि। दधिस्नानं. Dip a flower into curd and sprinkle. अत दधिस्नानम्। दध्ना चैव मया देव स्नपनं क्रियते तव गृहाण भक्त्या यदत्तं प्रसन्नो मे भवाव्यया। ॐ दधिक्रावण्णो अकारिशं जिष्णुरश्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रण आयुगुंषितारिषत्। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। दध्ना स्नपयामि। आज्यस्नानं. Dip a flower into ghee and sprinkle. अत आज्यस्नानम्। सर्पिषा देवदेवेश स्नपनं क्रियते मया उमापुत्रगृहाणेदं श्रद्धया सुरसत्तमा। शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वत्सवितोत्पुना वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। आज्येन स्नपयामि। मधुस्नानं. Dip a flower into honey and sprinkle. अत मधुस्नानम्। इदं मधु मया दत्तं तमतुष्ट्यार्थमेव च गृहाण सिद्धित्वं भक्त्या मम शान्तिप्रदो भव। मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तोषधिः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगुं रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। मधुना स्नपयामि। शर्करस्नानं. Dip a flower into sugar and sprinkle. अत शर्करस्नानम्। सितया देवदेवेश स्नपनं क्रियते मया गृहाण विघ्नो मे भक्त्या सुप्रसन्नो भव प्रभो। स्वादुः पवस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सह वीतनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमान्नो अदाभ्यः। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। शर्करया स्नपयामि। फलोदकस्नानं. Dip a flower into coconut water or panchamrit and sprinkle. अत फलोदकस्नानम्। नारिकेलफलोद्भूतैः निर्मलैरशिशीतलैः स्नानं कुरु गणाध्यक्ष मम सर्वथा सिद्धये। याः फलनीर्याः फलाः पुष्पायाश्च पुष्पिणी बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्चत्वगं हसः। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। फलोदकेन स्नपयामि। शुद्धोदकस्नानं. Dip a flower into water and sprinkle. अत
शुद्धोदकस्नानम्। कावेरी नर्मदा वेणी तुङ्गभद्रा सरस्वती गङ्गा च यमुना चैव ताभ्यः स्नानारमाहृतम्। गृहाणत्वमुमापुत्र सरस्वतीर्थाहृतम्। ॐ आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे। यो वः शिवतमोरसः तस्य भाजयते हनः। उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वथ। आपो जनयताचनः। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। फलपञ्चामृतस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। Leave 1 udarna water into the Arghya-patra. Snanangamachamanan samarpayami. Vastra. Offer vastram of 21 strands to Varasiddhivinayaka. Ata vastram. Saptasyasan paridhayah. Trisaptas savidhah krutah. Deva yadyagnam tanvanah. अबद्धन् पुरुषं पशुं तं यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये। वस्त्रं गृहाण देवेश पद्मपत्रायते क्षण नानारत्नविचित्राद्यं सर्वसौख्यप्रदो भव। रक्तवस्त्रमिदं देव दिव्यकाञ्चनसन्निभं सर्वप्रदगृहाणेदं लम्बोदरहरात्मजं। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। वस्त्रयुग्मं समर्पयामि। उपवीता. Offer upavita or akshata to Varasiddhivinayaka. Ata upavitam. तस्माद्यज्ञात् सर्वहुतः संभृतं पृषदाज्यं पशुगुंस्तागुंश्चक्रे वायुव्यान आरण्यान् ग्राम्याश्च ये। राजितं ब्रह्मसूत्रं च काञ्चनं चोत्तरीयकं गृहाण चारु सर्वज्ञ भक्तानां वरदो भव। ब्रह्मा विष्णुमहेशैश्च निर्मितं ब्रह्मसूत्रकं यज्ञोपवीतदानेन प्रीयतां गणनायक। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। यज्ञोपवीतं समर्पयामि। Abharan. Keep a silver coin near the navel of Varasiddhivinayaka. Ata abharanam. नानाविधानि दिव्यानि नानारत्नोज्ज्वलानि च भूषणानि गृहाणेश पार्वतीप्रियनन्दन। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। आभरणं समर्पयामि। Gandha. Dip a flower into sandal paste and offer it to Varasiddhivinayaka. Ata gandhalepanam. तस्माद्यज्ञात् सर्वहुतः रुचः सामानि जग्निरे छन्दागुंसि जग्निरे तस्मात् यजुस्तस्मादजायत। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्। कस्तूरिचन्दनं चैव केसरेण समन्वितं विलेपनं सुरश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृह्यताम्। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। दिव्यपरिमलगन्धान् धारयामि। Akshata. Offer unbroken rice to Varasiddhivinayaka. Ata akshata.
आयने ते परायणे दूर्वा रोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य गृहायि मे रक्ताक्षतांश्च देवेश गृहाणद्विरदानना ललाटफलकं चन्द्र तस्योपर्यवधार्यताम् श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। अलङ्करणार्थे अक्षतान् समर्पयामि। पुष्पमालार्पण। Offer stringed flowers to Varasiddhivinayaka. अतः पुष्पमालिकाम् तस्मादश्वा अजायन्त ये केचोभयादतः गावो हजग्निरे तस्माज्जाता अजावयः माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पुष्पाणि प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। पुष्पमालिकां समर्पयामि। Sindoor. Offer red vermilion to Varasiddhivinayaka. Ata sindhuram udyadbhasurasankasham sandhya varuna viprabho veeralankaranam divyam sindhuram pratigruhyatam श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। सिन्धूरं समर्पयामि। अंगपूजा। Perform Anga Puja to Varasiddhivinayaka with Pushpakshata. Ata Anga Pujam Karishye. Om Ganeshaya Namaha. Padau Pujayami. Om Vighnarajaya Namaha. Januni Pujayami. Om Akuvahanaya Namaha. Urun Pujayami. Om Herambhaya Namaha. Katim Pujayami. ॐ वक्रतुण्डाय नमः। नाभिं पूजयामि। ॐ लम्बोदराय नमः। उदरं पूजयामि। ॐ गौरीसुताय नमः। स्तनौ पूजयामि। ॐ गणनायकाय नमः। हृदयं पूजयामि। ॐ स्थूलकण्ठाय नमः। कण्ठं पूजयामि। ॐ स्कन्धाग्रजाय नमः। स्कन्धौ पूजयामि। ॐ पाशहस्ताय नमः। हस्तौ पूजयामि। ॐ गजवक्त्राय नमः। वक्त्रं पूजयामि। ॐ विघ्नहर्त्रे नमः। ललाटं पूजयामि। ॐ सुरेश्वराय नमः। शिरः पूजयामि। ॐ गणाधिपाय नमः। सर्वाङ्गानि पूजयामि। पत्रपूजा। Perform puja to Varasiddhivinayaka with 21 varieties of leaves. Ata ekavimshati patra pujam karishe. Om Ganadhipaya Namaha. Bhrungarajapatram samarpayami. Om Umaputraya Namaha. Bilvapatram samarpayami. Om Gajananaya Namaha. Shvetadurvapatram samarpayami. ॐ लम्बोदराय नमः। बदरीपत्रं समर्पयामि। ॐ हरसूनवे नमः। दत्तूरपत्रं समर्पयामि। ॐ गजकर्णकाय नमः। तुलसीपत्रं समर्पयामि। ॐ वक्रतुण्डाय नमः। शमीपत्रं समर्पयामि। ॐ गुहाग्रजाय नमः। अपामार्गपत्रं समर्पयामि। ॐ एकदन्ताय नमः। बृहतीपत्रं समर्पयामि। ॐ विकटाय नमः। करवीरपत्रं समर्पयामि। ॐ कपिलाय नमः। अर्कपत्रं समर्पयामि। ॐ गजदन्ताय नमः। अर्जुनपत्रं समर्पयामि। ॐ सुमुखाय नमः। मालतीपत्रं समर्पयामि। ॐ विघ्नराजाय नमः। विष्णुक्रान्तपत्रं समर्पयामि। ॐ वटवे नमः। दाडिमीपत्रं समर्पयामि। ॐ सुराग्रजाय नमः। देवदारुपत्रं समर्पयामि। ॐ पालचन्द्राय नमः।
मरुवकपत्रं समर्पयामि। ॐ हेरम्भाय नमः। अश्वत्थपत्रं समर्पयामि। ॐ चतुर्भुजाय नमः। जाजीपत्रं समर्पयामि। ॐ विनायकाय नमः। केतकीपत्रं समर्पयामि। ॐ सुरेश्वराय नमः। अगसीपत्रं समर्पयामि। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। नानाविधपत्रपूजां समर्पयामि। पुष्पपूजा. Perform puja to Varasiddhivinayaka with 21 varieties of flowers. अत एकविंशति पुष्पपूजां करिष्ये। ॐ गणाधिपाय नमः। दत्तूरपुष्पं समर्पयामि। ॐ उमापुत्राय नमः। करवीरपुष्पं समर्पयामि। ॐ गजाननाय नमः। अर्कपुष्पं समर्पयामि। ॐ लम्बोदराय नमः। मालतीपुष्पं समर्पयामि। ॐ हरसूनवे नमः। दाडिमीपुष्पं समर्पयामि। ॐ गजकर्णकाय नमः। जाजीपुष्पं समर्पयामि। ॐ वक्रतुण्डाय नमः। मल्लिकापुष्पं समर्पयामि। ॐ गुहाग्रजाय नमः। सेवन्तिकापुष्पं समर्पयामि। ॐ एकदन्ताय नमः। सुगन्धराजपुष्पं समर्पयामि। ॐ विकटाय नमः। चम्पकपुष्पं समर्पयामि। ॐ कपिलाय नमः। कुरण्टकपुष्पं समर्पयामि। ॐ गजदन्ताय नमः। पूगपुष्पं समर्पयामि। ॐ सुमुखाय नमः। पुन्नागपुष्पं समर्पयामि। ॐ विघ्नराजाय नमः। वकुळपुष्पं समर्पयामि। ॐ वटवे नमः। पद्मपुष्पं समर्पयामि। ॐ सुराग्रजाय नमः। नीलोत्पलपुष्पं समर्पयामि। ॐ फालचन्द्राय नमः। तमूलपुष्पं समर्पयामि। ॐ हेरम्भाय नमः। कुन्दपुष्पं समर्पयामि। ॐ चतुर्भुजाय नमः। गिरिकर्णिकापुष्पं समर्पयामि। ॐ विनायकाय नमः। जपापुष्पं समर्पयामि। ॐ वरसिद्धिविनायकाय नमः। पाटलीपुष्पं समर्पयामि। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। नानाविधपुष्पाणि समर्पयामि। श्री वरसिद्धिविनायक अष्टोत्तरशतनामावली. Offer flowers and akshata to Shri Varasiddhivinayaka, the remover of all obstacles, for the Ashtottara Shatanamavali. Om Shri Siddhivinayaka Ashtottara Shatanamavalihi. Om Vinayakaya Namaha. Om Vighnarajaya Namaha. Om Gauriputraya Namaha. Om Ganeshwaraya Namaha. ॐ स्कन्दाग्रजाय नमः। ॐ अव्ययाय नमः। ॐ पूताय नमः। ॐ दक्षाध्यक्षाय नमः। ॐ द्विजप्रियाय नमः। ॐ अग्निगर्वविधे नमः। ॐ इन्द्रश्रीप्रदाय नमः। ॐ वाणीबलप्रदाय नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ शर्वतनयाय नमः। ॐ गौरीतनुजाय नमः। ॐ सर्वप्रियाय नमः। ॐ सर्वात्मकाय नमः। ॐ सृष्टिकर्त्रे नमः। ॐ देवोनेकार्चिताय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ शुद्धाय नमः। ॐ बुद्धिप्रियाय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ ब्रह्मचारिणे नमः। ॐ गजाननाय नमः। ॐ द्वैमातुराय नमः। ॐ मुनिस्तुत्याय नमः। ॐ भक्तविघ्नविनाशनाय नमः। ॐ एकदन्ताय नमः। ॐ चतुर्बाहवे नमः। ॐ शक्तिसंयुताय नमः। ॐ चतुराय नमः। ॐ लम्बोदराय नमः। ॐ शूर्पकर्णाय नमः। ॐ हेरम्भाय नमः। ॐ ब्रह्मवित्तमाय नमः। ॐ कालाय नमः। ॐ ग्रहपतये नमः।
ॐ कामिने नमः। ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः। ॐ पाशाङ्कुशधराय नमः। ॐ चण्डाय नमः। ॐ गुणातीताय नमः। ॐ निरञ्जनाय नमः। ॐ अकल्मषाय नमः। ॐ स्वयं सिद्धार्चितपदाय नमः। ॐ बीजपूरकाय नमः। ॐ अव्यक्ताय नमः। ॐ गदिने नमः। ॐ वरदाय नमः। ॐ शाश्वताय नमः। ॐ कृतिने नमः। ॐ विद्वत्प्रियाय नमः। ॐ वीतभयाय नमः। ॐ चक्रिणे नमः। ॐ इक्षुचापधृते नमः। ॐ अब्जोत्पलकराय नमः। ॐ श्रीशाय नमः। ॐ श्रीपतये नमः। ॐ स्तुतिहर्षिताय नमः। ॐ कलाद्भृते नमः। ॐ जटिने नमः। ॐ चन्द्रचूडाय नमः। ॐ अमरेश्वराय नमः। ॐ नागयज्ञोपवीतिने नमः। ॐ श्रीकान्ताय नमः। ॐ रामार्चितपदाय नमः। ॐ वृतिने नमः। ॐ स्थूलकण्ठाय नमः। ॐ त्रयीकर्त्रे नमः। ॐ सामघोषप्रियाय नमः। ॐ पुरुषोत्तमाय नमः। ॐ स्थूलतुण्डाय नमः। ॐ अग्रगण्याय नमः। ॐ ग्रामण्ये नमः। ॐ गणपाय नमः। ॐ स्थिराय नमः। ॐ वृद्धिदाय नमः। ॐ सुभगाय नमः। ॐ शूराय नमः। ॐ वागीशाय नमः। ॐ सिद्धिदाय नमः। ॐ दूर्वाबिल्वप्रियाय नमः। ॐ कान्ताय नमः। ॐ पापहारिणे नमः। ॐ कृतागमाय नमः। ॐ समाहिताय नमः। ॐ वक्रतुण्डाय नमः। ॐ श्रीप्रदाय नमः। ॐ सौम्याय नमः। ॐ भक्ताकाङ्क्षितदाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केवलाय नमः। ॐ सिद्धाय नमः। ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः। ॐ ज्ञानिने नमः। ॐ मायायुक्ताय नमः। ॐ दन्ताय नमः। ॐ ब्रह्मिष्ठाय नमः। ॐ भयावर्जिताय नमः। ॐ प्रमत्तदैत्यभयाव्यक्तमूर्तये नमः। ॐ अमूर्तकाय नमः। ॐ पार्वतीशङ्करोत्सङ्गखेलनोत्सवलालनाय नमः। ॐ समस्तजगदाधाराय नमः। ॐ वरमूषकवाहनाय नमः। ॐ हृष्टस्तुताय नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। इति श्रीसिद्धिविनायक अष्टोत्तरशतनामावलिः सम्पूर्णम्। Dhupam. Light up incense sticks and perform Dhuparati. Atadhupam. Om Yat Purusham Vyadaduhu Katidha Vyakalpayan Mukam Kimasya Kaubahu Kavurupada Vuchet Dashangam Guggulam Dhupam Sugandham Cha Sumanoharam गृहाण सर्वदेवेश उमापुत्र नमोऽस्तुते। वनस्पत्युद्भवो दिव्यो गन्धाढ्यो गन्धमुत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। दिव्यधूपमाघ्रापयामि। Leave 1 Udarana water into the Arghya Patra and offer Pushpakshata. Dhoopanantaram Achamaniyam Samarpayami. Achamananantaram Parimalapatra Pushpani Samarpayami. Ekarati. Ekarati Deepam to be lighted for Arati. Ataddeepam ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः
ऊरू तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत सर्वज्ञ सर्वलोकेश त्रैलोक्यतिमिरापः गृहाण मङ्गलं दीपं रुद्रप्रिय नमोऽस्तु ते दीप्तज्ञानप्रदं चारु घृतवर्तिसमन्वितं गृहाण मङ्गलं दीपं विनायक नमोऽस्तु ते श्रीवरसिद्धिविनायकाय नमः एकार्तिदीपं दर्शयामि Leave one Uddarana water into the Arghya Patra and offer Pushpakshata. Ekartideepanantaram Achamaniyam samarpayami. Achamananantaram Parimalapatra Pushpani samarpayami. Trayarti. Trayarti Deepam with 3 wicks to be lighted for Arati. Ata Trayarti Deepam साज्यं त्रिवर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया गृहाण मङ्गलं दीपं ईशपुत्र नमोऽस्तु ते श्रीवरसिद्धिविनायकाय नमः त्रयार्तिदीपं दर्शयामि Leave one Uddarana water into the Arghya Patra and offer Pushpakshata. Trayartideepanantaram आचमनीयं समर्पयामि आचमनानन्तरं परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि Naivedyam. Make a mandala with water and place on it coconut, varieties of fruits, sweets and eatable items made for Mahanaivedya along with a betel leaf and nut and a tulsi leaf. Dip a flower in water, sprinkle on the Naivedyam and offer it to Shri Varasiddhivinayaka. Ata Naivedyam Naivedyam Grihyatam Deva Bhaktim Mehyachalam Kuru Ipsitam Me Varam Dehi Paratram Cha Param Gatim Om Bhurbhuvassuvaha तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं त्वर्तेन परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि स्वाहा ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे स्वाहा वरसिद्धिविनायकाय नमः भक्ष्यभोज्यलेह्यचोप्य पानीयं समर्पयामि पायसः परमान्नं मोदकं मण्डक पानकमधुपर्कं निवेदयामि नानाविध अतिरसफल महारसफल महानिवेदनं समर्पयामि Leave pour Uddarana water into the Arghya Patra. मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि हस्तप्रक्षालयामि पादप्रक्षालयामि पुनराचमनीयं समर्पयामि Leave one Uddarana water on the betel leaves and separate it. पूगे फलं महादिव्यं नागवल्यादलैरुतं कर्पूरैलसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् पूगीफलताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारपूजां समर्पयामि Pancharati. Pancharati Deepam with 5 wicks to be lighted for Arati. Ata Pancharati Tasmai Panchamagum Bhuta Pratyashrunut Sa Panchahoto Bhavat Panchahoto Havainamaishaha Tam Va Etam Panchahotagum Santam Panchahotetya Chakshate Parokshena
परोक्षप्रिया हि महिदेवाः आत्मन्नात्मन्नित्या मन्त्रयत। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। पञ्चारतिदीपं दर्शयामि। Leave 1 Uddarana water into the Arghya Patra and offer Pushpakshata. Pancharati Deepanantaram Achamaniyam Samarpayami. Achamananantaram Parimalapatra Pushpani Samarpayami. Mahamangalarati. Karpurarthi to be lighted for Mangalarati. Atanirajanam. नाभ्या आसीदन्तरिक्षं श्रीष्णोद्यौ समवर्तत। पद्भ्यां भूमिर्दिश श्रोत्रात् तथा लोकागम अकल्पयन्। वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे। सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन्यदास्ते। कर्पूरनिर्मितं रम्यं स्वर्णपात्रे निवेशितं नीराजनं गृहाणेदं चन्द्रकान्तिहरं प्रभो। चन्द्रादित्यौ च धरणी विद्युदग्निस्तथैव च त्वमेव सर्वतेजांसि आर्तिक्यं प्रतिगृह्यताम्। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। कर्पूरादि वेदोक्त मङ्गलनीराजनं दर्शयामि। Leave 1 Uddarana water into the Arghya Patra and offer Pushpakshata. नीराजनानन्तरम् आचमनीयं समर्पयामि। आचमनानन्तरं परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि। Take the Karpurarati. रक्षां धारयामि। Durva Yugma Puja. Apply sandal paste to Durva grass and offer 2 each time. Atha दूर्वायुग्मपूजां च करिष्ये। ॐ गणाधिपाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ उमापुत्राय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ अघनाशनाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ एकदन्ताय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ इभवक्त्राय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ मूषकवाहनाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ विनायकाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ ईशपुत्राय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ॐ कुमारगुरवे नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। दूर्वायुग्मपूजां समर्पयामि। Mantrapushpam. Chant Mantrapushpam and offer Pushpakshata. Atha Mantrapushpam. Pushpanjalim Gruhanesha Bhaktanamipsitaprada Vigneshwara Virupaksha Sarvadevamaya Prabho Malati Mallika Jaji Padma Mandara Champakaha Bhaktyarpitam Maya Deva Gruhana Kusumanjali Dhata Purastadyamuda Jahara Shakra Pravidvan Pradishaschatasraha Tamevam Vidvanamruta Iha Bhavati Nanyah Pantha Ayanaya Vidyate. Om Gananantva Ganapatigum Havamahe Kavim Kavinamupamashravastamam Jeshtarajam Brahmanam Brahmanaspata Anah
शृण्वन्नूतिभिः सीदसादनम् राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाह्यमह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः यो वेदादौ स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्य महेश्वरः श्रीवरसिद्धिविनायकाय नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाणि समर्पयामि प्रदक्षिणा circumambulate thrice and offer pushpakshata अतः प्रदक्षिणा विघ्नेश्वर विशालाक्ष सर्वाभीष्टफलप्रदा प्रदक्षिणं करोमि त्वां सर्वान् कामान् प्रयच्छ मे नमस्ते विघ्नसंहर्त्रे नमो भक्तेप्सितप्रदा नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायका यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष विनायक श्रीवरसिद्धिविनायकाय नमः आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि प्रसन्नार्घ्य leave pushpakshata and durva grass with 1 udarna water into the arghya patra ata प्रसन्नार्घ्यं करिष्ये गौर्याङ्गमलसम्भूत ज्येष्ठस्वामिकुमारक गृहाणार्घ्यं मया दत्तं गजवक्त्र नमोऽस्तु ते प्रथमार्घ्यं समर्पयामि Leave pushpakshata and durva grass with 1 more udarna water into the arghya patra गणेशाय नमस्तुभ्यं सर्वकामफलप्रद वाञ्छितं देहि मे नित्यं गृहाणार्घ्यं नमोऽस्तु ते द्वितीयार्घ्यं समर्पयामि Leave pushpakshata and durva grass with 1 more udarna water into the arghya patra व्रतमुद्दिश्य विघ्नेश गन्धपुष्पाक्षतैर्युतं गृहाणार्घ्यं मया दत्तं सर्वसिद्धिं प्रयच्छ मे तृतीयार्घ्यं समर्पयामि प्रार्थना with folded hands pray Shri Varasiddhivinayaka and offer pushpakshata ata prarthanam लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकप्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विघ्नराज नमस्तेस्तु उमापुत्राघनाशन यदुद्दिश्य कृतं मेद्य यथाशक्तिप्रपूजनम् मन्त्रहीनं क्रियाहीनं द्रव्यहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे वक्रतुण्डमहाकाय
सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। मनसोदिष्ट प्रार्थनां समर्पयामि। फलसमर्पण। Keep a coconut along with betel leaves and nuts to the right of Sri Varasiddhivinayaka. अत पूर्णफलसमर्पणम्। इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तम तेन मे सफलावाप्ति भवेत् जन्मनि जन्मनि। गणेशाय नमस्तुभ्यं उमापुत्राघनाशन। फलमस्तु गृहीषेदं प्रसन्नो वरदो भव। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। पूर्णफलं समर्पयामि। पुनः पूजा। Perform पुनः पूजा with पुष्पाक्षता। अत पुनः पूजां करिष्ये। छत्रं धारयामि, चामरं वीजयामि, नृत्यं दर्शयामि, गीतं श्रावयामि, पाद्यं समर्पयामि, आन्दोलिकं समर्पयामि, अश्वारोहणं समर्पयामि, गजारोहणं समर्पयामि, पञ्चाङ्गश्रवणं समर्पयामि, रथारोहणं समर्पयामि। समस्तराजोपचार, भक्त्योपचार, शक्त्योपचार, देवोपचार, षोडशोपचार पूजां समर्पयामि। Leave the pushpakshata with water into the argyapatra. यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतं। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अनेन मया आचरितेन वरसिद्धिविनायकव्रत पूजाफल पूर्णसाद्गुण्य सिद्ध्यर्थं मध्ये मंत्र तंत्र स्वर वर्ण लोपदोष प्रायश्चितार्थं नामत्रय मंत्रं जपं करिष्ये। ओम अच्युताय नमः, ओम अनंताय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः, ओम अच्युतानंत गोविंदेभ्यो नमः। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतैस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि। प्रसाद स्वीकारम। For prasad, take a flower, turmeric and kumkum already offered to Sri Varasiddhivinayaka. Ata प्रसाद स्वीकारम्। तव पादार्पितं पुष्पं यत् पुष्पं शिरसा वहेत् कोटिजन्म कृतं पापं तत्क्षणेन विनश्यति। श्रीवरसिद्धिविनायक प्रसादफलसिद्धिरस्तु। सर्वोपचारपूजां समर्पयामि। तीर्थप्राशनं। Take the तीर्थम्। अत तीर्थप्राशनम्। सालिग्रामशिलावारी पापहारि विशेषतः आजन्मकृतपापानां प्रायश्चित्तं दिने दिने। अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं सर्वपापोपशमनं गणनाथपादोदकं पावनं शुभम्। Visarjana mantra. After puja, perform arati to Varasiddhivinayaka, and on the day of Visarjan, take pushpakshata and displace the god kept for puja to the right. Ata Visarjana mantraha.
गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थानं तु गणेश्वर प्रतेन अनेन देवेश यथोक्तफलदो भव। यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमान सचन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। श्रीवरसिद्धिविनायकाय नमः। यथास्थानम् उद्वासयामि शोभनार्थे पुनरागमनाय च इति श्रीवरसिद्धिविनायक पूजाविधानं सम्पूर्णम्। Chandradarshan Apavada Stotra. This mantra was chanted by Vishnudeva. Chant this mantra thrice. Offer your pranams to Sri Varasiddhi Vinayaka for the Shapa Vimochan of viewing the moon. Simha prasenamavadhit Simho jambavatahatah सुकुमारकमारोधिः तव येषास्यमन्तकः। वरसिद्धि विनायक आरती सॉन्ग। जय जय आरती सत्य गणपति जय मंगलारती शुभ मंगलारती श्री सत्य गणपति हे सत्यमूर्ति जय मंगलारती शुभ मंगलारती। मंगलरूपा मंगलमहिमा जय मंगलारती शुभ मंगलारती मोदकहस्ता मोदप्रदाता जय मंगलारती शुभ मंगलारती। जय जय आरती सत्य गणपति जय मंगलारती शुभ मंगलारती। पाशाङ्कुशधर सकल संकटहर जय मंगलारती शुभ मंगलारती। नागाभरण पावन चरण जय मंगलारती शुभ मंगलारती। जय जय आरती सत्य गणपति जय मंगलारती शुभ मंगलारती जय मंगलारती शुभ मंगलारती जय मंगलारती शुभ मंगलारती शुभ मंगलारती शुभ मंगलारती। Varasiddhi Vinayaka Vrata Katha. In ancient days, Dharmaraj, belonging to Chandravamsha, lost all his property and kingdom due to his cousin's foul games. Along with his wife and brothers, he stayed in forests. One day, in the forest, he reached Naimisharanya,
where he met Suta, who was preaching epical secrets to his co-hermits like Shaunaka. Dharmaraj saluted the sage, told his difficulties, and asked him to guide about any puja that can enable him to regain his kingdom. Pleased by his obedience, Suta told Dharmaraj that once Kumaraswamy asked Lord Shiva to tell about a vrata that could be performed at the beginning of undertaking any work to avoid obstacles, to gain wealth, progeny, start education, business, or employment, and fulfill all the aspirations of mankind. By performing Vinayaka Vrata, a person suffering from disease gets cured, unmarried girls get married, married women are blessed with long life for their spouse, and a poor man becomes wealthy. An idol of Vinayaka is to be made either with gold, silver, bronze, or clay, depending on their capacity, and puja has to be performed on Chauthi in the month of Bhadrapada. This vrata is stated to be the best of all others and lauded by gods, hermits, Gandharvas, Kinnaras, and performed by all of them. This was stated to Kumaraswamy by Lord Shiva, and the same was advised by Suta to Dharmaraj, who performed the puja to get back all his lost property. Vinayaka versus Moon. In a wonderfully organized ceremony, Ganesha was posted as the captain of Vignas on Bhadrapada Shuddha Chauthi. At the beginning of any undertaking, one must pray to Ganesha for the successful completion. Trimurtis too pray Ganesha and perform their duty of Shrishti, Sthiti, and Laya harmoniously. After the event, Ganesha prostrated before his parents. Since he had eaten too much and had a huge belly, he could not lie down flat. When all those gathered controlled their laughter, the moon, owned by Lord Shiva, laughed at him. Since moon prided his beauty, Ganesha cursed the moon, saying he would start waning from that moment, eroding himself day to day to ruin. When the moon realized his mistake and pleaded for life, in all his mercy, Ganesha reversed the curse, saying that he will wax and wane month after month, and if someone saw the moon on a Chaturthi day, they would invite a bad reputation. Mythology mentions two such instances when once Lord Krishna and other time the wives of the seven sages invited this misfortune and later performed Vinayaka Puja to get relieved of the ill effects. Shamantakamani story. In Dwapara Yuga, Narada visited Sri Krishna in the city of Dwaraka and narrated the story of the curse and advised him not to see the moon for that day and left for heaven. Sri Krishna, milking the cow, saw the reflection of the moon in the milk bowl and prepares himself to face the false allegation. After some time, on the boon of Surya, Satrajit, a Yadava Raja, gained Shamantakamani, a gem which gave 8 mounts of gold each day. Once, Rasena, the brother of Satrajit, goes hunting wearing the Shamantaka gem along with Krishna and Balarama. A lion, on a wrong notion that the gem has a piece of meat, kills Prasena and takes the gem. A bear, called Jambavanta, kills the lion and gifts the gem to Jambavati, his daughter, who ties it to the cradle in a cave. As Prasena doesn't return,
Satyajit blames Krishna of killing his brother and taking the Shamantaka money. Sri Krishna understands that the blame was due to moon viewing and goes to the forest looking for Prasena. He finds the body of Prasena and footmarks of a lion followed by that of a bear and reaches the cave. Krishna enters the cave and sees the gem tied to the cradle. Krishna tries to take it and is attacked by Jambavanta, the bear, and fights a fierce battle lasting 21 days. Jambavanta gets exhausted and realizes that the person defeating him is none other than Sri Rama, who had come to fulfill a boon granted to Jambavanta in Treta Yuga. Jambavanta prays to Krishna, who shows him his Ramavatara and relieves him of all his pains. Jambavanta gives his daughter Jambavati in marriage to Krishna along with the gem. Krishna returns to Dwaraka, summons Satyajit, narrates the story and returns the gem, listening to which Satyajit repents and offers Krishna to accept his daughter Satyabhama as his wife. Gods and hermits praise Krishna for proving his innocence and request him to show a means of overcoming the blame if they happen to see the moon. Sri Krishna says whoever performs Vinayaka Puja and listens to the Vrata Katha at the end of celebrations year on year would be freed from the curse if they happen to see the moon.